नमस्कार ओडिशावासी शुभ सकाळ आसंतु आरंभ करिबा आजिर 20टी गुरुत्वपूर्ण खबर। खबर नंबर 1 हिंदू धर्मर बड़ पर्व हिंदू धर्मर अन्यतम पवित्र पर्व प्रति 12 वर्ष पालन करा एही भव्य उत्सव रे विश्वर लक्ष लक्ष श्रद्धालुओं समागम होता है। जनवरी 13 रु फेब्रुआरी 26 पर्यंत उत्तर प्रदेश प्रयागराज रे अनुष्ठित होब। यही मेलार अंतर्जातीय पर्यटक समेत पाखापाखि 40 रु 45 कोटी पर्यटक जोग देवे। खबर नंबर 2 मिलिब 25,000 प्रोत्साहन राशि सड़क दुर्घटना जनित अकाल मृत्यु को रोकिया लगी सड़क और परिवहन मंत्रालय गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नहीं। एणिकी दुर्घटनाग्रस्त आहत को उद्धार कर हस्पिटाल पठाउଥିବା व्यक्ति को केंद्र सरकार 25,000 टंका प्रोत्साहन राशि प्रदान करने को विचार करुवा मान्यवर मंत्री कहते। पूर्व एने 5,000 टंका प्रोत्साहन राशि व्यवस्था रही। केवल सेतिक नुहे अनेक समय राजपथ गुड़िक अटकी गाड़ी त्रुटिपूर्ण रही ब्रेकडाउन जानबाहन जो दुर्घटना घटुची। एभली गाड़ीर नंबर सह फोटो उठाइवा सह परिवहन विभाग को पठाउଥିବା व्यक्ति को पुरस्कार तथा प्रोत्साहन राशि प्रदान करने को सरकार निष्पत्ति नहीं। खबर नंबर 3 स्पेस रे भारत रचिब इतिहास स्पेस डॉकिंग रे इतिहास रचिब भारतीय महाकाश गवेषणा संस्था इसरो ऐतिहासिक मिशन स्पेसडेक्स डॉकिंग मिशन ने भारत को मिलिब बड़ सफलता। पृथ्वीर हाई ऑर्बिट रे बुलुथुवा दुई स्पेसक्राफ्ट SDX-01 चेजर SDX-02 टार्गेट मध्य 15 मीटर दूरता बाकी रही। यही दुई उपग्रह खूब शीघ्र महाकाश जोड़ा जाउछंती। खबर नंबर 4 घोषणा है टीम इंडिया भारत इंग्लैंड मध्य खेल T20 मुकाबला एनडीआर टीम घोषणा कराई। भारतीय दलर अधिनायक भाव में पुणी थे सूर्य कुमार को दायित्व मिली। से भली उप अधिनायक दायित्व तुलाइबे ऑलराउंडर अक्षर पटेल। इंग्लैंड विपक्ष में टीम इंडिया T20 दल सूर्य कुमार यादव अधिनायक संजू सैमसन विकेट कीपर अभिषेक शर्मा तिलक वर्मा हार्दिक पांड्या रिंकू सिंह अक्षर पटेल उप अधिनायक हर्षित राणा अर्शदीप सिंह नीतीश कुमार रेड्डी मोहम्मद शामी वरुण चक्रवर्ती रवि बिश्नोई प्रमुख टीम रे सामिल होइचंती। खबर नंबर 5 श्रीमंदिर रे हेबनी धाड़ी दर्शन आसंता 20 तारिख रु श्रीमंदिर नाट मंडप भितर हेबनी धाड़ी दर्शन व्यवस्था। श्रीमंदिर मुख्य प्रशासक अरविंद पाड़ी एने सूचना देइचंती। नाट मंडप रे किछि हुंडी थिवारु राज्य सरकार को निर्देश क्रमे से सब को अपसारण करा जिवो। एहा परे नाटमर भक्तों पई धाड़ी दर्शन व्यवस्था करा जिवो। खबर नंबर 6 सुभद्रा योजना EKYC राज्यर महिला को सशक्त करने लगी प्रणयन होइतिबा सुभद्रा योजना रे नाम जोड़िबा सुविधा उपलब्ध होगा पर प्राय 8,000 रु अधिक आवेदनकारी पुनर्बार सामिल होइतिबा जଣା पड़िछि। जो आवेदनकारी माने त्रुटि जोगु एही योजना बाट पड़थिले सेमानकु सुजोग देवा लगी राज्य सरकार ऑप्ट इन व्यवस्था विषय घोषणा करथिले। राज्य सरकार खूब शीघ्र सुभद्रा योजना चतुर्थ पर्याय प्रथम किस्ती अर्थ राशि प्रदान करिवे। तेबे 2 लाख रु अधिक आवेदनकारी सेमानकर EKYC करनथिबारु एही सुविधा पाइबारु वंचित हेबे। तेणु आवेदनकारी माने निकटस्थ जनसेवा केंद्र बा मो सेवा केंद्र को जाई बायोमेट्रिक पद्धति रे निजर EKYC करबाकू विभाग तरफ परामर्श दिया जायछि। खबर नंबर 7 भारत रे बढ़ुची संक्रमण भारत रे धीरे धीरे कायम लाउची HMPV भूताणु। आसाम रे प्रथम ह्यूमन मेटानु भाइरस सामना को आछि। जन 10 मासर शिशु यही मारात्मक भूताणु आक्रांत होइचंती। शिशु को वर्तमान डिब्रुगढ़ आसाम मेडिकल कॉलेज हॉस्पिटल ले भर्ती करी चिकित्सा कराउची। शिशुर स्वास्थ्यावस्था स्थिर थिबा डाक्तर कहिचंती। गुजरात सर्वाधिक 5टी ह्यूमन मेटामिनो भाइरस संक्रमित चिन्हट होइचंती। शुक्रवार राजस्थान और गुजरात गोटे लेखा केस पॉजिटिव आसीथिला। खबर नंबर 8 अमेरिका रे लागिची निया कैलिफोर्निया लॉस एंजेल्स रे लागिथिबा अग्निकांड एपर्यंत प्राय 12,000 कोठा को जाली पड़ी पाउंस कर देछि। एही अग्निकांड पाखापाखि 56 वर्ग माइल 142 वर्ग किलोमीटर अंचल को ग्रास करछि। ताहा सैन फ्रांसिस्को आकार ठार मध्य बड़। यह व्यतीत एही अग्निकांड एपर्यंत अति कम रे 11 जन को जीवन नहीं सारिछि। खबर नंबर 9 ओडिशा रे हेबो ट्राई सिटी ट्विन सिटी परे ट्राई सिटी रो परिकल्पना करूछंती राज्य सरकार। पुरी भुवनेश्वर कटक को नहीं ट्राई सिटी करिवे सरकार। उभय 3 स्थान गमनागमन और विकास को गुरुत्व दे ट्राई सिटी को डेभलप करा जिवो। एने सूचना देइचंती नगर उन्नयन मंत्री कृष्णचंद्र महापात्र। यासह मंत्री कहते भुवनेश्वर ट्राफिक समस्या दूर पर
ନିର୍ମାଣ ହେବ ଅଧିକ ନୂଆ ଓଭରବ୍ରିଜ୍ ଏବଂ ରିଙ୍ଗ ରୋଡ୍। ଖବର ନମ୍ବର 10, ଦେଶରେ ବଢ଼ୁଛି HMPV। ଦେଶରେ କାୟ ବିସ୍ତାର କରିବାରେ ଲାଗିଛି HMPV। ଦିନକୁ ଦିନ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି ଆକ୍ରାନ୍ତଙ୍କ ସଂଖ୍ୟା। ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟକୁ ଡେଇଁଛି HMPV। ଦେଶରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ଭୂତାଣୁଙ୍କ ଆକ୍ରାନ୍ତଙ୍କ ସଂଖ୍ୟା 14ରେ ପହଞ୍ଚିଛି। ଶୁକ୍ରବାର ମହାରାଷ୍ଟ୍ର ନାଗପୁରରେ 2 ଶିଶୁଙ୍କ ରିପୋର୍ଟ ପଜିଟିଭ୍ ଆସିଛି। ସେହିପରି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର କଲ୍ୟାଣ ସଚିବ ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟ ଓ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଚିବମାନଙ୍କ ସହିତ ଏ ସମ୍ପର୍କରେ ବୈଠକ କରି ଭାଇରସର ମୁକାବିଲା ନେଇ ପ୍ରସ୍ତୁତି ସମ୍ପର୍କରେ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ଖବର ନମ୍ବର 11, PM କିଷାନ ଟଙ୍କା ମିଳିବ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ସମ୍ମାନ ନିଧି ଯୋଜନା ଅଧୀନରେ 18ଟି କିସ୍ତି କୃଷକଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ପଠାଇଛନ୍ତି କେନ୍ଦ୍ର ସରକାର। ବର୍ତ୍ତମାନ କୃଷକମାନେ ନବମତମ କିସ୍ତି ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ଗତ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ କୃଷକଙ୍କ ଏହି ଯୋଜନାରେ 18ତମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ପାଇଛନ୍ତି। ଏହା ସହିତ 2024ରେ 3ଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଟଙ୍କା ପଠାଇ ସାରିଛନ୍ତି ସରକାର। ତେଣୁ ଆଗାମୀ କିସ୍ତି କୃଷକଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ପଠାଯିବ। ତେବେ ଏହି ଯୋଜନାରେ 19ତମ କିସ୍ତି କେବେ ମିଳିବ ସେ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା କୌଣସି ସୂଚନା ମିଳିନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆସନ୍ତା ଫେବୃଆରୀ ମାସରେ ଏହି ଟଙ୍କା ସରକାର ପଠାଇ ପାରନ୍ତି ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। ଖବର ନମ୍ବର 12, ଆସୁଛି 40,000 ନିଯୁକ୍ତି। ଟାଟା କନସଲଟାନ୍ସି ସର୍ଭିସ ବା TCSରେ ଆସିଛି ଏକ ବଡ଼ ନିଯୁକ୍ତି ସୁଯୋଗ। କମ୍ପାନୀର କର୍ମଚାରୀଙ୍କ ସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି କରିବା ସହ ଫ୍ରେସରମାନଙ୍କ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତିର ଏକ ବଡ଼ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରୁଛି TCS। 2025 ଆର୍ଥିକ ବର୍ଷରେ ଅଧିକ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ତେଣୁ ପ୍ରାୟ 40,000 ଫ୍ରେସରମାନଙ୍କୁ କମ୍ପାନୀରେ ଚାକିରି ଦେବାକୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ମୁଖ୍ୟ ମାନବ ସଂସାଧନ ଅଧିକାରୀ ମିଲନ ଲକଡ। ଖବର ନମ୍ବର 13, ପାରାଦୀପରେ ଜାହାଜ ଭଙ୍ଗା କେନ୍ଦ୍ର। ପାରାଦୀପ ବନ୍ଦର ନିକଟରେ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବ ଜାହାଜ ପୁନଃ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ କେନ୍ଦ୍ର ବା ଜାହାଜ ଭଙ୍ଗା କେନ୍ଦ୍ର। ଏଥିପାଇଁ 4,000 କୋଟି ଟଙ୍କା ବିନିଯୋଗ କରାଯିବ। ଏହାଦ୍ୱାରା ଓଡ଼ିଶାର ସାମୁଦ୍ରିକ ଓ ଶିଳ୍ପ ପରିଦୃଶ୍ୟରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ବ୍ୟାପକ ନିଯୁକ୍ତି ସୁଯୋଗ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେବ। ପୁରୁଣା ଜାହାଜଗୁଡ଼ିକୁ ଭଙ୍ଗାଯାଇ ସେଥିରୁ ଇସ୍ପାତ, ଆଲୁମିନିୟମ ଓ ତମ୍ବା ଆଦି ବାହାର କରାଯାଇ ସେଥିରୁ ବିଭିନ୍ନ ଯନ୍ତ୍ରପାତି ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯିବ। ଖବର ନମ୍ବର 14, ମିଳିବ ନୂଆ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡ। 2 ଦିନିଆ ନୂଆଦିଲ୍ଲୀ ଗସ୍ତରେ ଯିବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ଆସନ୍ତା ଫେବୃଆରୀ ମାସରେ ଓଡ଼ିଶାରେ ଆୟୁଷ୍ମାନ ଭାରତ PM ଯୋଜନା କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯିବ। ଏଥିପାଇଁ ସୋମବାର ନୂଆଦିଲ୍ଲୀରେ ରାଜ୍ୟ ସରକାର ଓ କେନ୍ଦ୍ର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର କଲ୍ୟାଣ ମନ୍ତ୍ରାଳୟ ଅଧୀନ ନ୍ୟାସନାଲ ହେଲ୍ଥ ଅଥରିଟି ମଧ୍ୟରେ ବୁଝାମଣାପତ୍ର ସ୍ୱାକ୍ଷର ହେବ। ନୂଆଦିଲ୍ଲୀର ବିଜ୍ଞାନ ଭବନରେ ହେବାକୁ ଥିବା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ କେନ୍ଦ୍ର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ JP ନଡ୍ଡା, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଓ ରାଜ୍ୟ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ମୁକେଶ ମହାଲିକ ଉପସ୍ଥିତ ରହିବେ। ତାଙ୍କ ସହ କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ ଓ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଜୁଏଲ ଓରାମ ମଧ୍ୟ ଯୋଗଦେବେ। ଖବର ନମ୍ବର 15, ଘୁଞ୍ଚିବ IPL ମ୍ୟାଚ୍। IPL 2025 ମାର୍ଚ୍ଚ 14ରୁ ଆରମ୍ଭ ହେବାର ଥିଲା, କିନ୍ତୁ ଏବେ ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ବିଳମ୍ବରେ ଆରମ୍ଭ ହେବ। ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବୋର୍ଡର ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ରାଜୀବ ଶୁକ୍ଲା କହିଛନ୍ତି ଯେ IPLର ପରବର୍ତ୍ତୀ ସିଜନର ତାରିଖ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ଏବେ IPL 2025 ମାର୍ଚ୍ଚ 21ରୁ ଆରମ୍ଭ ହେବ, କିନ୍ତୁ ପ୍ଲେ ଅଫ୍ ଫାଇନାଲ ମ୍ୟାଚର ତାରିଖ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରକାଶ କରାଯାଇ ନାହିଁ।